प्रेस क्लब में भी तकरीब मुनक़िद करे KTN ऐं कशिश जी सालगिरह जो केक काटियो वियो। रिपोर्ट करे रहियो आहे गुलाम मोहम्मद भट्टी। KTN न्यूज़ जी 13 ऐं KTN जी जेका आहे 18 सालगिरह ऐं कशिश TV जी जेका आहे 15 सालगिरह जो केक जेको आहे मनड़ प्रेस क्लब में काटियो आहे। असां KTN न्यूज़ के 13 साल जे पूरा करण ते मुबारक पेश कयूं था। KTN न्यूज़ जी जेकी पूरी टीम आहे, जाखोड़ी टीम आहे, तमामु सुठो कमु कयो आहे। KTN न्यूज़ सिंध में ख़ासि करे जो वॾो नेटवर्क आहे, त पूरी दुनिया में बि नेटवर्क आहे, पर सिंध में ख़ासि करे दुनिया जो पहिरियों सैटेलाइट चैनल आहे जंहिंजी 13 सालगिरह जा आहे। असां हिन सथ खे KTN सथ खे दिलि जे गहरनि सां मुबारकबाद पेश कयूं था ऐं हिन मां इहा साॻी उमेद रखूं था त जीअं 13 सालनि ताईं हिननि हितां जे अवाम जी, हितां जे माण्हुनि जे मसइलनि ते जेको आहे सो हिननि माण्हुनि जी हेल्प ऐं मदद कई आहे। आईंदे बि जेको आहे सो ही चैनल हितां जे ग़रीब माण्हुनि जे लाइ जेको आहे सो हिकिड़ो ज़रियो बणिबो त उन जे मसइलनि जे हल लाइ ऐं ऐवाननि ताईं पहुचाइण जे लाइ ही उन जो मददगार साबित थींदो। ख़ुशी जहिड़ी ॻाल्हि आहे जो KTN न्यूज़ जे 13वीं सालगिरह मनहड़े में केक काटियो वियो आहे। मां सभिनी KTN न्यूज़ जे जेके सथ में आहिनि सभिनि खे मुबारकबाद पेश कयां थो। असां हिते मनड़ प्रेस क्लब में KTN न्यूज़ जी सालगिरह मल्हाए केक काटियो ऐं हितां जे सियासी समाजी ऐं सहाफ़ियुनि जा जेके आहिनि तव्हां विज़ ॿुधा उन्हनि इहो चयो त KTN न्यूज़ जेको आहे ग़रीब तबिके जी आवाम जेका आहे उन्हनि जो आवाज़ आला ऐवाननि ताईं पहुचाए बिना कंहिं फ़र्क़ जे ऐं जेको आहे सो इहो ई हिकिड़ो वाहिद चैनल आहे जेको ग़रीब ऐं मज़लूम माण्हुनि खे जेको आहे कवरेज ॾिए थो। ऐं हिननि इहो बि दुआ कई त KTN हमेशह जीअं अॻिते ई रहंदो। कैमरामैन अमजद अली भट्टी सां गॾु गुलाम मोहम्मद भट्टी KTN न्यूज़ मनहड़ो।